जना के दिलावा मसल जानी हो। अरे बाप रे बाप बुझा तो मुआ देबे करे। सोच के संवर के घर से जब निकल जानी हो, कितना जना के दिलवा मसल जानी हो। सभे चुमल चाहे होठ हमर जरा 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 जरा। हई लक्ष्मी के लिपस्टिक गोरखपुर के घघरा, हई कोतरी कमर वाली जान मारती हमारे। हई लक्ष्मी के लिपस्टिक गोरखपुर के घघरा, हई 36-32 वाली जान मारती हमारे। हाथ में नहीं आए आजा आजा एक कबूतर लब के दाना खियाइब हो। हम हई उड़न बाजो चिड़ैया, हाथ में नहीं आइब हो। आजा आजा एक कबूतर लब के दाना खियाइब हो। ललचाइल बिंदिया लगा के हरा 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 हरा। हई लक्ष्मी के लिपस्टिक गोरखपुर के घघरा, हई पतरी कमर वाली जान मारती हमारा। हई लक्ष्मी के लिपस्टिक गोरखपुर के घघरा, हई 36-32 वाली जान मारती हमारा। छपाला पेपर में बाबू चर्चा हो। बोले बरसा कितना लेबू हेमंत हर जाई से खर्चा हो। हमरा जमाने के रोज छपाला पेपर में बाबू चर्चा हो। बोले रानी कितना लेबू हेमंत हर जाई से खर्चा हो। कृष्णा जी अभी डालल चाहस चरा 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 चरा। हई लक्ष्मी के लिपस्टिक गोरखपुर के घघरा, हई पतरी कमर वाली जान मारती हमारा। हई लक्ष्मी के लिपस्टिक गोरखपुर के घघरा, हई 36-32 वाली जान मारती हमारा। के संवर के घर से जब निकल जानी हो, कितना जना के दिलावा मसल जानी हो। अरे बाप रे बाप बुझा तो मुआ देबे करे। सोच के संवर के घर से जब निकल जानी हो, कितना जना के दिलवा मसल जानी हो। सभे चुमल चाहे होठ हमर जरा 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 जरा। हई लक्ष्मी के लिपस्टिक गोरखपुर के घघरा, हई कोतरी कमर वाली जान मारती हमारे। हई लक्ष्मी के लिपस्टिक गोरखपुर के घघरा, हई 36-32 वाली जान मारती हमारा।